मैं तो जमा भी ब्याह तै राजी कोनी, छोरा का कर लिया जरूर तू। क्यों, मेरा बड़ला छोरा तो राख दिया। अरे अपणा कर्मां धरे है वो, सुन गी, 20 रिश्ते आए थे, मतलब मैं कोनी करूँगा बाबू। अरे वो पाक के टींड बरगा हो रहा सै। 20 तो आए थे, इब एक भी कोनी आओगा। ना आओ तो मैं क्या करूँ, नू बता दे ने। हैं, मेरी कमी सै के? कमी तेरी है, ना ब्याहणा था छोटला भी, भाज के कोनी जाता। अच्छा, उसके चक्कर में नू राख दूं, लोग के क्या कहण लाग रहे थे, बेरा है? लोगां का के सै, इब यो नू सोचेगा, बाबू ने देख ले मेरी बाट नी देखी, मन में सोचे भी गा इब यो। नू सोचेगा ना तो हजार बार सोचण दे, मन्ने कोई कसर कोनी छोड़ी, और के करूं मैं, नाक रगड़ूं के? बात समझाण की कोनी, तड़कै गळी मोहल्ला आळे भी नू कहेंगे, बड़ला छोरा तो राख दिया कुंवारा, अर यो ब्याह दिया, इसकी के तावळ हो रही थी? अरे कुलदीप तो है ना, उसकी उम्र ही ना दिखती बे, अर यो खा खा के देख किसा हो रहा ऊँट बरगा। के करूँ, इसका करणा जरूरी था पहले ब्याह। ठीक सै, कर दिया। कुलदीप ने तो इब्बे कोई दिक्कत ना है, घणे रिश्ते आ जाएं कुलदीप खातर तो। क्यों बावली हो रही है? आए ना भरदा अगला। भर लेगा, भर लेगा, सब्र कर ले थोड़ा। हाँ। मन्ने तो देखा यो और किते किते बातचीत करे है किसे तै। पूरी रात छोड़ में मुँह दे और फोन कान कै लाग्या रहा इसका, रुक्के मारे जाऊंगी, फिर वो डाटे से लगा ले कान में। तो सुण्या कोनी माँ, तो इसा के बात करण लाग रहा था तू फोन पे? तो के बात दोस्त का फोन आ रहा था, दोस्त का फोन आ रहा था। कुलदीप तै बूझ लूंगा मैं, भाई कोई पसंद कर राखी हो तो घर ने लिया बेशक ब्याह की, म्हारा कोई एतराज कोनी। आप तो बेरा कोनी पूछोगे कि ना, जिस दिन मैंने प्रवीण तै कह दी ना, फोन कर देना, नू भी देख लेगा, कड़े में ले रहा है कान लगा के, और इसका फोन में तभी मैसेज मुसेज देख लेगा। हाँ, प्रवीण लाग रहा है सीआईडी में, बता देगा तन्ने। ठीक सै। बावली बात करे है, और तन्ने बेरा, मन्ने बेरा है। आगे धड़ी पक्का सो जा। आपे बता। पढ़ रहा ना, लिख रहा ना तू। ए भगवान, तू बोलण कोनी दे, मन्ने बेरा जबान तेरी कोनी बोलण दूं, मेरा छोरा पढ़्या लिख्या है प्रवीण, और 1 मिनट में बता देगा, और फोनां का तो वो कीड़ा सै। ठीक सै, कीड़ा है ना, तो मेरा भी कीड़ा हो रहा, चाय बना ले जाए कूपी, जा। बहू बना देगी, आ रही है चाय। बनवा ले फिर। जाऊंगी भी। बहू बनवा ले। म्हारा प्रवीण ने रुक्का बनवा देगा। माथा खाली कर दिया सवेरे गाड़, जा। ओहो, चाह में दाब दे तने। ड्राम सा हो रहा है, चाह तो बंद करा के डॉक्टर ने। तू ड्रामी बरगी हो रही, देखिए। तेरे तै तो कम ए सूं। अच्छा। हाँ। फिर? दूध पीऊँ मैं तो हल्दी गेर की पिया कर। म्हारा कर्मां में उसे दिन दूध कोनी था, जिस दिन तू आई थी। मलाई तार तार पीऊँ, मेरा तो कर्म मस है। अच्छा, तो चाय घूंट बनवा दे। बनवा दे चाय। बुआ गाम की। किमे रोटियां का भी जुगाड़ करेगी? रोटी बनाण लाग रही बस। कोढ़ आन दिन चढ़ रहा है, नू देख ले तू। अर मन्ने सुत्ते उठते खाण ने चाहिए। तो फिर पहले सफाई करी मैंने, बना दूंगी रोटी। या सफाई पाछे भी हो सके है। तड़के उठते पहले सफाई होया करे घर की, ठीक सै। अर जे सवेरे उठते रोटी पाउन लाग जाऊंगी, फिर वा माँ जी ने कलेश करेगी मेरे। कोई कलेश ना करे, ठीक है, पर काम करने की नीत होनी चाहिए। और टाइम तै उठ लिया कर। तू सारी बात ना छोड़, तू मन्ने एक बात बता, तेरे बड़े भाई का ब्याह क्यों ना हो रहा? के बात है, उसकी गैल करना था के तन्ने? मन्ने कहती करना था, मैं तो बूझूं, तू तो फिर तेरा मेरी गैल हो रहा है ना, तो उस समय सबर राख ले, घणी चौधरण ना बने इस घर की। मैं चौधरण ना बन रही, मैं सिर्फ बूझ रही हूँ, तू छोटा है, तेरा पहला होगा, मैं किमे कमी कामी है के? तो तन्ने क्या लेना है? जब तेरा मेरी गैल हो गया ना, तो उस समय सबर राख, घणी चौधरण बनने की कोशिश ना करे। के हमारे घर में चाल रहा है, उसका ब्याह क्यांतै कोन्या होया, मेरा क्यांतै हो गया, या हमने देखना है। मन्ने तो खैर की है, मन्ने तो पूछना था, ना बताता तो मत बता। हाँ, वैसे ले पूछना था, और कोई काम में कोन्या तने, तड़के उठते ही साथ लाग जाए, सवालां की लिस्ट खोल के ने। काम पे ध्यान दे लिया कर, ठीक सै। मेरे में कोई कमी लागती हो तो वा बता तने। कमी तो कोई कोना, यो जेद कम कर ले बस थोड़ा, खा खा के जेद काढ़ राखे तने इतना। खाण खाण तै ना बढ़्या करे यो, खाते पीते घर की पिछाण होया करे, ना बेरा होता है। अच्छा, फिर तो थारा भाई कम, मतलब खाण पीण के घर का है ही कोना। अच्छा। हाँ। तू बताओगी सब के बात, किमे घणी ए सोचे भाई के बारे में तो। मैं क्या सोचूंगी, मैं तो बता रही हूँ, जो दिख रहा है वो मैं बता रही हूँ। घणा ना देख्या कर, तू इतना ही देख लिया कर। तेरे आदमी ने भूख लाग है, टाइम तै रोटी बना दूं, ठीक? ठीक सै, रोटी बनाऊं मैं, जा कर ले काम बाहर जाके। हाँ बस, ये बाहर जाके झाड़ू पोछा करूं मैं। हाँ, कर ले। तू कुछ ना बोलिए, किमे कह करके। माए। हाँ बेटा, कुंडी ला दी के? बेटा। अच्छा, या बात थी। हाँ भाई, तेरी माँ मन्ने पहले कही थी किमे गड़बड़ लागे है। बाबू, गड़बड़ के होगी इसमें? ब्याह तो करना ही था। अरे फिर ब्याह करना था तो हमने तो बता दे रे, इनके घर क्यां तै बात कर लिया रे, म्हारा मुंह तो फूक दे रे। अरे इसने तो खराब माटी करवाणी है, छोरा ब्याह करवा दिया, अर अब ईब कर लिया, के कहेंगे लोग? आप तो न्यू कहो थे कि मेरे घर क्यां कै कोई दिक्कत कोन्या, सब राजी हैं, फिर भी इस ढाल की बात क्यों करें? नाराज हो रहे हैं मेरे तै, छो मत आवेंगे, ना तो बताई माँ तै ना बाबू तै। के बात बेटी, अगले पिछले मर गए के कती? इतनी भोली ना बन की दिखावे, सारा बेरा है, इज्जत म्हारी भी है। चल बेटी भीतर, क्यों बोलण लाग रहा है इतना? तो बालकां ने कहवां भी कोनी के? कह दिया, भीतर जाके कह लिए, चल। उरै खड़े रखेगा इन्ने। चल बेटा। बताओ तो धूम धड़ाके तै लेते। कोई ना, बहू आगी म्हारै। खर्चा लाग की ले आए से? धेला लाग्या ना पाई अर बहू आगी। के चाहिए तन्नै? मैं तो या चाहूँ थी। और मेरा कब तक बहू ले आवा इसा तोला। आ जा, ठीक है। हाँ। बेरा ना, मन्नै तो इसा लागण लाग गया अक थामने मेरे तै जो भी वादे करे हैं, जो भी बात करी है ना, सारी झूठ है। क्यां तै? क्यां तै के, थमने तो या बात भी कही थी, अक घर के इसे राजी हो जाएंगे, मेरे ब्याह की इतनी बाट देख रहे थे, देखियो कितने छो में आए हैं। अरे तो मैं बता के तो कोनी गया, छो में आवेंगे। तो भी इतना गुस्सा करना थोड़ी बना है। कोई ना, हो गया सो हो गया। छो में आए तो के हो जाएगा, नू बताओ। मैं तो डर गई बहुत ज्यादा। किसी बात कर रहे है यार तू? 2 साल तै गेल्यां पड़ रहे मेरे ब्याह खातर, छो में भी ना होंगे के? फिर आप मेरे पे क्यों छो में आ रहे हो? तो तू इस तरह बात करा जण तू। सुनो, इस कमरा में तो खाट के अलावा कुछ भी कोनी, कपड़े लत्ते धरण ने भी किम्मे कोनी। तू किसी बावली बात करे है? तू तो इस तरह करे है, जाणे इन्नै बेरा था मैं स्वयंवर में तन्नै जीतण जा रहा हूँ, रांते राड़ा बेड बाट गद्दे गुद्दे सब लाए पाऊँ मेरे खातर। मैं लव मैरिज करके लाया हूँ बुआ। हाँ, बेरा, पर मैं न्यू कोनी कहती, मैं न्यू कहूँ कि अगर सामान थोड़ा बहुत आ जांदा, अलमारी, बेड तो। ये सामान पड़ोसियां तै ठा के ल्याऊं के? सांस घाल ले, 2-4 दिन में ले दूंगा बेड वुड, अलमारी अलमारी सब किमे। हाँ, बस मैं न्यू ए पूछ रही हूँ, ताम इतना छो में ना हो, बस मैं कहूँ आप तै के। तो मैं किस्ती सी कराऊं, परंतु बाबू और माँ भी रिश्ते ना देता ना, नई कहानी छेड़ दी। मैं के कहूँ? तो सामान कोनी, वो कोनी, खाट तो सही, रोटी सब्जी मिल जाएंगी, सामान 10 दिन पाछा आ जाएगा। ठीक है। सब्र नाम की कोई चीज हो? हाँ, तो कर लिया फिर सब्र, कब कहूँ मैं? करा तो कहवां कोनी, बता दे। अलमारी, बेड, गद्दे, सोफे। ठीक है यार, वो सिर्फ मन्नै इसलिए कही क्योंकि छोरी अपने घर तै ल्याया करे सारा सामान, तो कदे थारी माँ ना ल्याण दे, बस इस बात खातर कही है। ना, मैं ले आऊंगा, ल्याण क्यों दे, वो मेरा काम है। ये बे बता दिए एक बार, लेकिन फ्रिज, डबल बेड, अलमारी, जो भी लेना है, ठीक सै? रोज रोज किमे सिस्टम नहीं है, कदे एक बार लिया लिया है, बात से बाबू फिर तन्नै बेरा है, ठीक है। बिघन मचा देगा। एक बार रसोई में मिला माता है, थोड़े पाँव पूँ दाब दे। ना, मन्नै डर लगे, गैल चालो। ये नौटंकी ना करे। तेरा पल्लू को ध्यान दूंगा के, अकड़े रहूंगा करा। 2-4 दिन तो सब तै ना मिलूं जुलूं, इतना तो घर में रहोगे। मिलण ना तो करोल बाग म्हारी सब तै मिलेगी। माँ बाप ये बात मत करो, बात करने का तरीका सुधार ले, तो अपना घर ना आके डॉन हो गए। अरे तो माँ सै, बाबू है, भाई है छोटना, कौन सा और घर में? एक उसके बन्नो सै, चार जने हैं, बता के मिलना है। तो 100-200 आदमी कौन बात थी? टेंशन ना ले, खड़ी हो, कॉन्फिडेंस पैदा कर। वो मेरी किताब वाला बैग भी उड़ै ही रह गया, वो गाड़ी में। आज तू आईएएस बनेगी के? ले दूंगा, तेरी किताब भी ले दूंगा, अखबार भी ले दूंगा, सब किमे ले दूंगा। और बताओ, सूट पहरण देगी के माँ, और के पहरना पड़ेगा? यो के तो सफारी सूट पहन रही है, सूटे पहन रही है। एक तो अलग बात है, इब आगे तो थारी माँ अपने हिसाब तै प्राउड होगी तो। किमे को नाटै, ठीक सै, तेरा जी करै पहर लिए। और किमे? बस। बूझ ले को तो। ना, बस। ना बूझ ले। ना। जा तो। माँ तै मीठी मीठी बात कर ले, थोड़े पाँव पूँ दबा दे, राजी हो जाएगी। बाबू तो बाहर रहे। तुम चलो। ये बात ना करे, मना चप्पल खड़ी हो ले। चलो। हम ले, माला संभाल के धर लिए। एक बार चाल पड़ो बस, फिर उठ चाल। जीण तो कोनी दे। एक बार चालो, दो बार चालो। सिमरन है। हाँ माँ। उरै आ बेटा। हाँ। मैं न्यू कहूँ थी, वो टूम छल्ली दे दे, एकाधी उसने दे दियो, उस पर भी बनवावांगे फिर उसकी बाद में। क्यां की टूम माँ? ये तो मेरे चढ़ाई थी, मैं ना दूँ अपनी टूमां ने। एक पे देण में बेटी के लागे, फिर थारे में बराबर कर दूंगी दोनों ने। ना माँ, मेरे तो मेरे बाप ने भी चढ़ाई थी, मेरे बाप ने 20 लाख रुपए लगाया था मेरे ब्याह में। फिर के हो गया लगा? फिर या के लेके आई है, तो नंगी बुच्ची आई है कती ए। नू नहीं बोल्या करे बेटी, एक बार आगी नंगू बुच्ची तो क्या हो गया, बाद में दे देंगे, वे दे हाँ, तो के? जो थमने चढ़ा रखी है ना मेरा, वे मेरी है, थमने नई बनवा के देणी है दे दो, पर मैं अपनी टूमां ने ना देऊं। एक बात बता, मेरी इज्जत खराब होगी फिर, अच्छा है इब? इब कौन सी इज्जत बच रही है, इन्हें भगा ल्याया, वो भी गाम में थू थू हो रही है। गाम में बोलणियां ने भी देख लूंगी, थू थू ने भी मैं आप संभाल लूंगी, इतनी आगे ना चाले। होड़ कोनी होई सै इबे, वो टूम सै ना वो दे दे राजी राजी। देख माँ, चाहे ऊंची कूद और चाहे नीची कूद, मैं अपनी टूम कोना दूं। मैं तो टूम का अक्षर भी लिख के ना दूं। थमने बनवानी है, थम बनवा के दे दो, मैं थमने रोकती कोना। ठीक सै, तेरी ना देवे ने। हाँ। मेरी काना की गुट्ठी और मेरे छोरा आली गुट्ठी, वे तो दे दे। मैं क्यों देऊं? जो मेरे चढ़ा रखी है, मैं अपनी चढ़ाई हुई क्यों देऊं? थम दूसरी बनवा के चढ़ा दो उसके। तो म्हारी तो दे, म्हारे तो तेरे बाप ने चढ़ाई थी, वे तो दे दे। थारी थी जब थारे धोरे थी, मेरे धोरे है तो वे मेरी हैं। थमने मेरे चढ़ा रखी हैं। चली जा मेरे आगे तै काला मुंह की, दिखी तेरी औकात उरे। तू राजी कोनी, मेरा बेटा का ब्याह हो गया, ठीक है? बड़ी धूम धड़ाके तै ब्याह होया है। तेरे तै तो धूम धड़ाके तै होया है, और तेरे तै सोहनी सै। हाँ, ठीक सै, सोहनी बड़ी शकल की, बेर भी ना भावां तेरे हाथ के। क्यों पलोथने खाया करो फिर? क्यों लड़ाई करण लाग रहे हो थम? किमे ना बेटा, म्हारी बात थी, कोई बात कोनी। तेरी सारी टूम बनवा दूंगी बेटा, नू ना सोचिए कि मेरी टूम कोनी घाली मेरी माँ ने। देख, मन्ने बेरा नहीं था बेटी, अचानक तै ही ब्याह हो गया थारा। माँ, मन्ने किसे टूम की जरूरत कोनी, कुछ कोनी चाहिए मन्ने। बस थम मेरे ते प्यार ते बोले जाओ और राजी राजी रहे जाओ, उतना ही बहुत है मेरे खातर। टूमां ते भी बाद है। प्यार के बोल भी कोने इन धोरे, ठीक सै? इब्बे तू नई नई आई, इब्बे देखी आगे आगे। एक मारे ना कान पर चक्कर आवेंगे। मेरे पै हाथ मत ठा माँ। गरीब वाला हरामजादी। माँ। शर्मे कोनी तेरे उघाड़ी। हाँ, ठीक सै तै, ना है तै। मेरी आंखें तै दूर हो जा। आंखें तै दूर हो जा, मैं तेरी जरूरत भी कोनी इब। अब बस तै ना है तै। की बना रखा थमने घर? तन्ने आंदे बहू रांधण खाण मचा दिया घर में। माँ। हरामजादी। माँ, अगर आ जा। मेरे तै गाली दे सके है। के करे है? मुंह धोऊं नहाण का, तो तू पानी थोपड़े ने तो पाछे धो लिए, पहले मेरी बात सुन ले। के तो तेरी माँ ने समझा ले, ठीक सै? के कर दिया मेरी माँ ने, न्यू बता। तेरी माँ ने नू कर दिया, तेरी माँ ने जो मेरे ब्याह में टूम चढ़ाई थी, कुछ मेरे घर क्यां ने चढ़ा रखी है, मांगण लाग रही है, क्यों देऊं मैं? तो तेरी टूम क्यों मांगे है माँ? अरे माँ ने तेरी टूमां तै लेणा के है? तेरी टूम तो तेरे धोरे धरी है। तेरी माँ अपने तई ना मांगती, जो वो बन्नो आ रही है ना नई नवेली, ऊ वास्ते मांगे है। ठीक सै, तेरा भाई ले आया उन्हें ठा के, ऊके अते का ना बेरा, ऊके पते का ना बेरा, कित की है, कित की ना है। हाँ तो फिर के हो गया, वा भी मेरी भाभी है, ले आया ना भाई, भाई गैल आ रही है ना, पहचान उसकी भाई तो होगी भी। तो तेरी बेशक भाभी हो, जो तेरी माँ टूम मांग रही है ना, मेरे तो तेरी माँ का कोई हक ना बनता मेरे तो टूम मांगण का। मेरे बाप ने 20 लाख रुपए लगा रखे हैं ब्याह में, ठीक सै? और ना तो 1 मिनट लगेगी, झोला ठा के मैं तई चालती बनूंगी, 20 के मैं 40 ले लूंगी थारे पे। किसी बावली बावली बात करे है। ठीक, के तो अपनी माँ ने समझा दिए। तू एक बात बता मन्ने, देख आधी टूम दे देगी तो तेरा के घट जाएगा? मैं तो टूम अरे वा भी तो बहू है इस घर की। मैं तो टूम का एक अक्षर भी ना देऊं। तो वा भी तो बहू है इस घर की। अक वा बहू कोनी है बे? रह जाओगी। तेरी माँ ने कह दे, नई बनवा के दे देगी, जिस तरह मेरे ते दी थी उस ते भी दे देगी। मैं अपने नई बनवाण का ब्योंत होगा जब नई भी बनवाई जाएंगी। इब के माना जाता, घर में रोला नहीं करया करते। नई नई बहू आई है वा, के सोचेगी अक मेरी दुरानी इतनी खराब सै। अरे दुरानी जिठानियां ने मिलजुल के चलना चाहिए, जब घर बस्या करें। थोड़े दिन में उन्हें बेरा लाग जाएगा, दुरानी खराब है, सासू खराब सै, ठीक सै। के बात है, मेरी माँ ने के कह दी? तो तेरी माँ कहण लाग रही है, मेरे तै गाली गुली देण लाग रही, तेरी माँ तन्ने सुनी कोना? अर ना तो एक फोन करूंगी मेरे मेरा दिमाग खराब ना करे, ना तो मारूंगा रैपटा, यो मुंह फिर जाएगा तेरा। अच्छा, इब आगी तो थम सारे सिर पाकोगे के मेरे ऊपर? डट जा, इब करां मेरे बाप धोरे फोन, ना थमने सारां ने जेल में रुकवा दूं तो दहेज का केस लगवा के। स्याणी सी बात क्यों करे है? अरे चल ठीक सै, तू कहवे है तो मैं कर लूंगा भाई तै बात, भाई ने समझाऊंगा मैं, वो समझा देगा माँ ने। हाँ तो कर लिए। तो तू इतनी ताता ना खाया कर, ठीक है, मुंह बळ जाएगा। वो कहा करे ने, दूध तै बळ्या होड़ सीत ने भी फूक मार मार के पिया करे, इतना ताता ना खावे। मन्ने जो तेरे तै कही है ना वो कर ले ना, मन्ने देर नहीं लगेगी, ठीक सै? जो मन्ने करना फिर मैं करके दिखा दूंगी, फिर मेरे तै मत कहिए के के करया है। ठीक सै जा, कर लूंगा मैं बात। बाबू। हाँ, बोल। मैं नू था, थारी बोड़िया तो सामान कोनी किमे भी, बेड बाड अलमारी, सामान धरना चाहिए है। एक बार दुआ दो। फिर हमने ठेका ले रखा है तेरे सामान का, हैं? अरे कोई छोरी देख के ले आवा है ना, तो अगला सारा सामान दे। सुन गया मेरी बात? अपनी मर्जी तै करके ले आया ना, ले आया उस चाम चढ़ी नाड़े। ये मन्ने ना बेरा, मैं ना दूँ वड़ा कुछ भी। तो बाबू, इसमें के अपने घर में रहेगा सामान, हो किते बेच के थोड़ी आना है। अरे छोरी आला के जागा, एक बेड चाहिए, अलमारी चाहिए, फ्रिज चाहिए, तीन चार तो सामान सारे, कूलर कालर बस। ईब तो खर्चा होया था, तन्ने बेरा कितना ब्याह में, ये मेरे पर भी कोनी भाई। तो इब लाख 1.5 लाख रुपया में के हो जाएगा? मन्ने ना बेरा, दिमाग खराब ना करे। किसी बात करो, यो सामान तो अपणा घरां रहेगा, बहू बरतेगी। अर जब लोग खा जा अर बात बणा जा अर ब्याह में लगावा अर 2 लाख रुपये फेर? तेरे पे नोट धरे सैं के? क्यों कोनी, ल्याणे पड़ेंगे ना, धरे हैं तो। इसका जी कोनी, इसने भी चाहिए सामान बराबर, भी बरतण लाग रही तो या भी बरतै। आपका की तो मरोड़ हो सै। तो अपणी मर्जी तै करा ही ना, म्हारी बूझ की थोड़ी करा ब्याह। तेरी मर्जी तै ब्याह करा, जब खर्चा कोन लाग रहा है। हाँ, तेरा तो बेटा है, बहू है तेरी, तन तो मेरा होगी। तेरा के है? हैं? गेल तो ल्याई थी मैं, मेरा बेटा सै। तो मेरे पर रुपये कोनी। सुण ली मेरी बात, और किमें सुणना चाहवै है? तेरी भाजगी शर्म, तेरा शर्म लिहाज तो सै कोनी, धोले आ रे। अब के होया करे बालकां के सुख? कोई बात कोनी बेटा, मेरी एफडी है 1.25 लाख रुपया की, क्यों मैं थारी तनख्वाह जोड़ जोड़ के बेटा इतने इतने करया करदी इकट्ठे। लाख रुपया की एफडी है मेरी, वा तुड़वा ले अर सामान ल्या बेटा सारा। रहण दे माँ, के फायदा है? बाबू राजी कोनी, फिर खामखा भुंडा मुंह। बाबू का के सै, सामान हमने चाहिए बेटा, घर में हम रवां। हाँ। अरे दे दूंगा मैं, एफडी ने क्यां खातर तुड़वावै? तुड़वाऊंगी मैं तो मेरे छोरे खातर। जब कह दी दे दूंगा मैं, टेंशन ना लो, ठीक सै? जा भाई, लिए आइए जो ल्यावै। फिर इतनी देर होगी, क्यों खामखा लड़ाई मचा रखी रे बाबू? भाई, मेरा दिमाग खराब हो रहा है गर्मी में, सुन गया? वो थारा दोस्त है ना, उसको तो फोन कर दे, उसको ठा लिया होगा सारा सामान। अरे रुपये ले जा बैंक में तै, सुन गई? हाँ, तो फिर कह दे, वो ठीक ला लेगा सामान है। आपे ठीक ला लेगा, उसने कहने की जरूरत कोनी, आज तो सामान कोनी आंदा। सारे गांव वाले ने दुआ है, छोरा ने बता दे, वो दुकान उस पर तो लिया होगा। लुआ दिए ने पीसे, हैं? जिद्दी करके बैठ गई। तो करे उल्टी बात है, तन्नू बता ना, ना तो उरे भाती बुलाए, ना उरे और रिश्तेदारी बुलाणी पड़ी। बावला बहू आगी, बतासा सी सी सुनी, और के चाहिए आपां ने? सामान बरतांगे, अपणा घरां बरतांगे। ठीक सै, तू राजी है ना? हाँ। बस। फिर भाई बंद बूझेंगे तुम्हारी बहू का धर गए सामान इसके माँ बाप की ने, अपनी इज्जत राख्या करें। ठीक सै तो। ठीक सै। कोई ना। एक बात बता, इब तो सारा सामान आ गया होगा, राजी होगी होगी? राजी सूं, घर में सामान आ, कौन राजी कोनी होगा? बस ठीक सै तो। बढ़िया है, दोनों बराबर के होगे। और मैं तो गंगा नहाई होगी, बाबा हरिद्वार नहा के आवांगे। हरिद्वार तो के कहूँ तने, हरिद्वार घर में ही होया करे सबसे बड़ा हरिद्वार घर में सै, बालक सुख शांति तै रही जाओ। और इसे काम करे है बड़ी बहू तो, के बूझेगा, तड़के उठदे पैरां कै हाथ लगावेगी। और मन्ने न्यू कहेगी, ना माँ, तन्ने किमे काम कोनी करना। देखो कितने दिन करेगी। राम राम जी। राम राम जी। राम जी। आप? मैं प्रिया की माँ जी। अच्छा जी, अच्छा, राम राम, आ जाओ, आ जाओ जी, आ जाओ। बहुत बढ़िया, बैठो जी। राम राम चौधरी। बैठो। राम राम तो ठीक है। बैठो। एक बात बता दो। बैठ जाण दे। और जी, आणे में कोई दिक्कत तो नहीं? ना, कोई दिक्कत कोनी हुई जी, आ गई। अच्छा, फोन कर दे और लिया और कोई सा भाई। मन जानी जी, क्यों दुखी करे? अच्छा। हाँ। रुक जाएगी। कोई बात। कोई बात कोनी, तन्ने तो कह दी। ये प्रिया की माँ सै बेटा, तेरी आंटी। ठीक सै बेटा। हाँ। दे दे पानी। बस बेटा, मैं तो पिया था थोड़ी देर पहले। आप प्रिया की माँ हो जी? एक बात बताओ, इतना आपका परिवार सै, इसका ब्याह धूम धड़ाके तै कोनी कर सको थे? कम से कम म्हारे ताईं बता दो, हम आ जांदे बरात लेके। बताण का मौका ए कोनी दिया जी। न्यू बोले जी, हम तो कोर्ट मैरिज करांगे। मखा कर लो भाई, और के करूं मैं? बेटी का लेणा देणा जी के बूढ़ा हो सै, कदे दे दियो। थारा भगवान पोता हा दे देगा, मेरा दोहता आ जा जी, दे दूंगी। लेण देण की भूखे कोनी हम, हम हाँ इज्जत के भूखे। सौ बात कही लोगां ने म्हारे ताईं, तेरा छोरा भजा ल्याया किसे छोरी ने, न्यू बताओ किस किस ने जवाब देवां हम? वा थारी बात ठीक सै जी, पर बालकां की बात ने कौन समझे? इनकी तो मर्जी न्यारी थी, न्यू है जी। म्हारा कसूर कोनी। चाहे हम पांच आदमी जाके ब्याह ल्यांदे, थोड़ी इज्जत सी हो जांदी, और तो के है। तो मानना तो कोनी जी या बात है, ना तो छोरे ने आगरी थी, ना छोरी ने। ठीक बात सै जी आपकी भी। न्यू कह्या करें, आपा बस का, जापा बस का, किसे का कोई नहीं। चलो ठीक सै, कोई बात नहीं। जी बात ना थोड़ी सी। इब तो सुधर ही रही है जी। हाँ, मन्ने तो जो सामान मंगाना था, सारा मंगा दिया बालकां खातर। क्यों पीसे लगा जी, उसके पीसे मैं दे जाऊंगी। ठीक सै जी, मेरे बेटे के आपकी बेटी पसंद है, बस इसमें हम खुश हाँ। और एक बात है चौधरण, ले दे तो किसी के पूरे ना पटे, अपनी 20 नूहां की कमाई तै गुजारा होगा। ना जी, आप तो बहुत समझदार सो, बातां ते बेरा पाट गया। हाँ जी, सही बात सै। अरे ना। थारा बेटा सै बढ़िया। बेटी भी थारी बढ़िया सै, खूब पसंद आई, खूब हमने उसका काम पसंद आया, उसका नेचर की बहुत बढ़िया सै, और पढ़ी लिखी सै, और कहती माँ मेरा एकेडमी में नाम लिखवाणा सै। कित जागी वा, हाँ। सोचूं थी, एकेडमी में नाम लिखवाया कि ना, या बात तो मेरे भी याद थी पहला तो। लिखवाओगा भाई। ठीक सै जी, चा पाणी पी लो। हाँ, चलो, थारी बेटी तै बतलाओ। भीतर। लेट ही कर दिया जी, एक महीना हो गया। आ जाओ ना, कोई बात ना, लेट कोनी हो रहा। प्रिया भीतर है, राजी हो जाएगी। नहीं, नहीं, एक सेती कुकर भेजा। ठीक सै ले, देर आए दुरुस्त आए। तेरा जी लग रहा है दाऊ? और माँ, जी तो लग रहा है जी, क्यों ना लागे था, नू बताओ। अर माँ, इसे बढ़िया सासू ससुरे हैं, बस पूछो ही ना। देख, ये कमरा सारा भरया है। ये सामान तेरी दोराणी का है? दोराणी का क्यों है? दोराणी तो एक कातर भी ना दिखावे। मेरे ससुरा ने ल्याके दिया है, ड्रेसिंग भी, अलमारी भी, डबल बेड भी, सारी चीज। और माँ, एक बार एसी की कही थी, देख ले, एसी भी लवा दिया। देख, कितने अच्छे सैं बेटी, इनकी सेवा करया करिए। और माँ, मैं तो पूरा दिन राजी रहूँ, बढ़िया खाऊँ पीऊँ, मस्त रहूँ। हाँ बेटी, एक बात कहूँ तने, इस सामान में राजी रही, अकेडमी में भी जागी, कितने दिन हो गए? माँ, एडमिशन ही ना लिया है, बिना एडमिशन तो कित जाऊँ? बेटी, हमने कितना जोर लगाया है, अर इब तू आखर आवे सै ना, वो ही भूल जाएगी। ना माँ, मन्ने थारे जवाई आगे जिक्र कर रखा है इस बात का, और उनने भी बेरा था, शुरू में ही खुल गई थी ये बात तो। पर वे नू बोले कि भाई, नया नया काम है, 10-5 दिन तू घर में रह, थोड़ा बहुत वो, उसके बाद बात करूंगा मैं घर आळां तै। उनका भी कहना ठीक है माँ। नहीं, बातें ना करी सै। मन्ने तेरी सासू आगे तो जिक्र करया था। फिर के? मैं बोली जी, अकेडमी में, नू बोली जी, महीना होया सै, अर इबे बालक सै, नई नई ने कित भेजा, हाँ। करवावांगे, नू बोली। यही तो बात है माँ, बस तो फिर कड़े चिंता है, जब हाँ भर दी तो करवावेंगे। हाँ भर दी, अच्छी सै बेचारी। अर नू बोली, चल भीतर प्रिया तै मिल ले, और कोई बात कोनी जी। तू मेरी पढ़ाई लिखाई की बिल्कुल चिंता ना कर, मेरे सपना का बिल्कुल नू ना रख, छोरी के सपने टूटेंगे, एक पूरे कोनी हो। मैं मेरे थारे सारे सपने पूरे करूंगी। बेटी, बस मैं तो जमाए खुश होगी। देखिए, राजा जिसे महल सै, मेरी बेटी थी ना, उसा ए महल मिल गया। मैं बहुत खुश हूँ बेटी। कोई ना माँ। और माँ, वो मैं नू कहूँ थी। हाँ। के ना, मैं इनने किसे ने बूझी कोनी के या बात कि भाई थम थे तो छोरी ने। कही थी बेटा, तेरा ससुरा नू बोल्या जी बता दे और सारा गाम में बेइज्जती होगी। मैं बोली जी बालक कोनी मानने, नू बोली हम तो कोर्ट मैरिज करां, नू कोई करण दे ना करण दे। ठीक है माँ। जिक्र तो करया था, फिर बेचारा मान गया दाऊ। और बेटी, मैं तो रुपये भी ल्याई थी, मैं बेड बूड के दे आऊंगी, 2-2.5 लाख रुपये ल्याई तो थी। माँ, जब ल्याई है ना, तो तू दे के देखी मेरे ससुरा तै, ले ले तो। नाट गया, नू बोल्या, चौधरण तम ल्याए सो ने, तमने कौन सी मार सब क्या है कि मौत सर हमने ल्या दिया, और थारे रुपये उल्टे ले जाइए। अच्छा। हाँ, इब तू बता बेटी, तू कहेगी न्यू ही कर लूँ। ना फिर माँ, जब नाटे गए तो के फायदा? हाँ। और देवरानी रसोई में जब बोले ना, तो बोलिए ना, आगे तो तू बोलिए के छोटे बाप की ना बेटी, बोलण ने क्यों रहा? पानी पिया के गई, मन्ने सिर पुचकार दिया। बस फिर ठीक सै। बोल रही थी। ना फिर ठीक सै। इसके तो भाई वो यहाँ बोले भी कोनी मेरे तै माँ। कोई बात नहीं बेटा, उनकी सोच उन कने सै, और तू दाऊ प्यार प्रेम तै रहा कर। कोई ना, इब तू जाइए ना, इब सांझ ना होगा तेरे जवाई तो कदे तू इब चली जा। बेटी, मेरा टेम कोनी, फेर आ जाऊं मैं। त्योहार पै तन्ने बेरा सफाई चल रही है। ठीक सै तो माँ ले, मैं चा पानी तो बना दूं। ए बेटी, पानी तो पी लिया था, चा मैं तन्ने बेरा है, मैं पीऊं कोनी। तो और किमे फ्रिज भरया धरया है, मिठाई मिठुई ल्या दूं, खा ले। हाँ, किमे ल्या दे, केले काले खा लूंगी। और मैं भी ले आई सूं 2 दर्जन केले सैं और सेब सैं बेटा, तन्ने सेब पसंद सैं। कुलदीप, सुण के, भीतर के धरया है? माँ बाप कोनी दिखते तन्ने? तो बताओ, रुक तो गया फिर। रुक गया था। नू जा रेल के ढाल भाज्या। किमे बात याद आ गई होगी, भाज्या जा था। हाँ भाई। बात होगी फिर? बात नू होगी। कितनी बीमारी पालोगे भाई? इब के हो गया तो? इब के हो गया? हैं? प्रिया की माँ आई थी। प्रिया की माँ आई थी, क्या? हाँ। क्या तरह आपकी छोरी तै मिलण आई थी। Our new कह है, मेरी छोरी का दाखला करवा दो एकेडमी में। क्यों भाई, हमने ठेका ले रखा है के? तड़के वो छोटली भी रीस करेगी, फिर काम कौन करेगा घर का? बाप आओगा के थारा? बेटा, ठीक कहे तेरा बाबू, मैं के सदा काम करे जांगी और इतना बड़ा ढूंढ बना दिया, मेरे पै तो कोनी होगा ऊपर नीचे की सफाई तो भाई। माँ, किसने कह दी पढ़ेगी, नाट जांगा। हाँ, बस ठीक सै। क्यों कलेश कर रहे हो मेरी जान ने? ठीक सै बेटा। पढ़ेगी तो तड़के नौकरी भी करेगी। बता, तेरे कमाई तै पैर कोनी पड़ेंगे? तो मैं नाटण ला रहा बाबू, फिर क्यों छो मारा है? छो मत आवा है, वा तो नू बोली मैं बैग में नोट ले आई सूं, राख लो, लियो। हम के करां नोटां का? हमने कौन सी नोट? हाँ। के हो गया, सामान के देवे थी? बोल, कर ले बात। हैं? क्या था? के शर्म सै लेण में? सामान के देण लाग रही अपनी बेटी की ने? आगी ना लालच में। लालच का के मतलब होया? ए माँ, गोडे कोन टिक रहे। फिर मन्ने के ले लिए? हाँ, तो बेहूदी बात ना करे। लोभ में डूबी रह, जब 2 मिनट में तैयार हो जाए। नू बोली जी, मैं पीसे ले आऊं बैग में, मेरी बेटी खातिर सामान ले। इस बात की टेंशन ना लो, मैं नाट जाऊं पढ़ने। नाट जी। अपना घर का काम कर ले। ठीक सै। नाट जाओ तो बढ़िया ना, हाँ। गुंडा होना पड़ेगा। इब धर लिया कि देव मारता ही बोल, के मतलब होया? इसी ते तो ट्रक भर लिया और गैली तार ज्या और म्हारा। तार ज्या। कोन देखे हमने। आगे। बस रोटी बन गई, खा लो। ये माँ ही थी के? हाँ, मन्ने तो कही भी थी कि उन तै मिल के चले जियो, फिर बाहर हो रही थी, किन्ने जाके खड़े हुए हैं। हाँ, फिर क्या हो गया? लेट खड़े हो जाना। फिर क्या हो गया? माँ के किस तरह बूझो? पढ़ने की कह गई होगी तेरी माँ, अकेडमी में लिखा दो नाम इसका। नू कोन्या कह के गई, माँ ने तो सीधी बूझ ली, अक प्रिया अकेडमी में जा है के। मन्ने तो कही थी, महीना क रुक जा, कराए तो मत एडमिशन, ठीक सै? तो तेरी माँ ने के जरूरत पड़ गई जिक्र करने की बाबू आगे? हाय, तो माँ का तो नू होगी थी, अक एडमिशन करवा लिया होगा, एक महीना हो गया ब्याह ने, जा तो बूझ ली, और मेरे तै भी बूझ जाती, फिर इसमें गलत बात भी कौन सी, थम करवाओगे जब भी तो बेरा लागेगा घरक्यां ने। अरे तो इसी तावली ना होया करे सारे काम, ठीक? एक महीना हो लिया इसी तावल ने, के दो दिन होए हैं? अरे तो यार पहले नाराज है घर के, तने बेरा, ब्याह कर लिया ऊपर। इब किसी नाराजगी है? दाऊ राजी राजी बोले, सारे घर का काम करूँ, कड़ै रहगी नाराजगी? बोल रहा है, लेकिन भीतरला मसा बाबू का। कहना के चाहो? हमारी मर्जी ते ब्याह ना करे। कहना के चाहो? देखांगे थोड़ा। अब रोटी बना लियो, आऊँ मैं भीतर, चलो। आज। हाँ। देखिए, आग लागी हो जाए ना बंदे। इन्ने में लग रही है। और क्या में लागू? इब इन्ने बंद भी ना करूंगी तो। इन्ने जोगा छोड़ूंगी तन्ने, इब घर का काम में करेगा तू सारा। के बीमारी होगी बे? तेरी भाभी अकेडमी में जावे है। फिर भाभी अकेडमी में जावे है तो क्या हो गया? क्यों, घर का धंधा मैं फूकूं? एक बात बता, वा तो पढ़ी लिखी है। हाँ, मैं भी तो 12 कर रही हूँ, मन्ने तो ना कही आज तक के मैं पढ़न जाऊंगी बाहर। मन्ने तो कितना लगता तू 12 कर रही है। पहला बात खुली थी जब तेरा बाबू रिश्ता लेकर आया था, ठीक सै, म्हारा छोरा पांचवी फेल है, तो मैं 12 पढ़ी हुई आगी। अच्छा। हाँ। मैं पांचवी फेल है। तेरे घर क्यां के भी फिर कती माथे मांगी फूट रही थी, पांचवी फेल के ब्याह दी। मन्ने तो बेरा नहीं, मेरे बाबू ने घणी चौधरण ना बने इस घर में, आई बात समझ में? हाँ, मैं तो वा पढ़ रही है, कॉलेज में जा रही है, अकेडमी में एडमिशन लेवे तो तन्ने के दिक्कत सै, पढ़ लेने दे। हाँ, वा तो जाओगी तड़के ना झोले ठाके ना, और मैं अड़े पागलां की ढाला काम करे जाऊं, मन्ने तो बेरा नहीं। मैं भी सुबह लिकड़ के जाया करूंगी, चाहे मैं अपना आंड फिर के आऊं, काम मैं भी नहीं करूं इस घर का ही। मैं न्यू कहूँ, कह तो चुप हो जा, क्यों इस घर में कलह जगावे है? जब तक ना उन तो मान लेगा, कलह जगा रखी थी, ये भी इसकी पढ़ाई ने लेकर जगा रखी है। अरे तन्ने इससे के लेना, तू अपना घर बसा ले ना। मन्ने तो बसा रखा, बस मन्ने जो बतानी थी बता दी। तो पढ़न भी वही जाया करे जिन में दिमाग होया करे, तेरे में दिमाग भी कोन्या। चाहे मेरे में दिमाग हो और चाहे ना हो, अगर वा रुपये लगवाओगी ना तो मैं भी बराबर में रुपये लगवाऊंगी। तो फिर एक बात बता, तू शुरू में आई जब कह देंदी मैं तो पढ़ूंगी, जब तक तेरे पढ़ांदे सुथरे भी लागदे। हाँ, तो फिर ये कोई देर ना हो रही। तो देर ना हो रही तो इब तेरा दिमाग क्या चाल लगा? चाल जाएगा अपने आप। मेरी गैल फालतू माथा ना मारे, तेरा जो करना ना वो कर ले जाके ना, जा। तो मैंने बता दी, ठीक सै, जो करना तो करूंगी मैं तो। हाँ, तो कर ले जा। हाँ, ठीक जो है। इसने कती सिंगां माथी ठा रखी है, बसण ना दे रही। कोड्डा पर देख ले, ओड्डा पर माथे में तोड़ी पावे है। बेरा ना क्यूकर इस ढूंढ का बेड़ा पार होगा। किमे घणी सुख शांति तै बैठी है माँ। क्या पापा तो सारे बेटा, अच्छी कोन लगदी के सुख शांति तन्ने? मन्ने तो अच्छी लागे है। सीधे दिन आए मेरे तो। हाँ, देखो, कई एक दिन चालेंगे सीधे दिन। कोई इस घर का ताला लागण आला है ना, बेरा होता तन्ने। भुंडे मुंह का मारूंगी ना उड़ पे, ताला लागण आला है। भुंडे उड़ाला तो तन्ने जामे राख्या हूँ। शनिवार का दिन के बोला ताला लगेगा, हाँ। क्या तो लगेगा ताला? ताला लागो म्हारे दुश्मना का। के बात है? या बात उस बड्डे ने समझा। क्या समझाऊं? उसका बाहर पा काढण लाग रहा है। कित काढ दिया? और न्यू कहे मैं अकेडमी में एडमिशन करवा के आऊंगा इसका। ये वो थारी बोड़िया भी चंग रही है छोटली। न्यू कहे घर तै बाहर मैं भी जाऊंगी, पढ़ू ना तो बाहर गोलगप्पे खा के आऊंगी, घर में मैं भी ना रहूं। भाई, तेरी बहू थोड़ी पढ़ रही है अर वा माड़ी ज्यादा पढ़ रही है, अर कौन सा एडमिशन करवा दिया? फिर न्यू है, अपन ले तो ऊपर आले करेगी, वा मारेगी पैर, मानदी तो कोन्या, फिर हम ना करवांदे। म्हारे बिना कहे किस तरह करवा देगा, करवा के देखण दे दिखा। तुम कहो तो के मान जाओ? मानेगा बेटा, मानेगा। हाँ, मान लिया। इतनी बात हो भाई ना हो। तू क्या तो सुख है मेरा बेटा। सुखने के बाद उसने मेरे ऊपर चढ़ रही है ना, बात है सुधा चपला। कोई ना, इनको कोई ना तो मैं घर के काम का हाथ लगाऊं, ठीक है ना, किसी की सुनूं? ये मेरा जो जी में होगा ना वो करूंगी। या भी भाई एक छेती गिरगिट की ढाल रंग बदला सै। टूमा की कही तो टूमा खातर नाटगी, चौड़ा बेइज्जती करवा दी मेरी। बात गैल न्यू कह दे, इसका केस कर दूंगी, भीतर जाके का सब किम जाके था। हाँ, कदे ना करे। हाँ। छिपकली सी। छिपकली सी। तो गलती तो इसकी है, जब इसने न्यू बेरा था, अक भाई या इतनी पढ़ रही है, इतनी लिख रही है, तो इसने ओड़े तो जज बना के ल्याणी थी। आड़े घर ना आए पाछे क्यों म्हारे घर नहीं पढ़वान लाग रहा है यो? बेटा, कह दिया करें, कह दिया हुआ, ओड़े पढ़ा देंगे तन्ने। हाँ, पढ़ा देंगे। तो ज्यादा पहला फूका हो इसने मेरे तै, जरूरी था मैं पहला ब्याहना? क्यों सब पढ़ा दी, क्यों? पढ़ा दी। माड़ा हो सै इसका मारया। उन्हें कह दी तो पढ़ा भी दोगे कदे। तेरे लिए बन्नो ने थोड़ी दाब ले, घणी बोला सै। दाब ले। हाँ, दाब ले मेरा बेटा। दाबी ना दबे, ठीक। अच्छा, दुखी पाओगा। पा लिया मैं। मेरा तो के ले होगा। जिस दिन ये माथा चोळ दे गए थे ना, उस दिन दुखी हो गया था मैं। और जिस दिन मन्नै लठ ठा लिया ना, उस दिन फिर पसाड़े पाटेंगे आड़ै बाजण की तारीं। ठीक सै, फिर ठांदी क्यों ना वो लठ? ठा लूंगी बे, मैं न्यू सोचूं सूं थोड़े दिन होए हैं, इन्हें बालक आली हो लेण दे, कदे बालक हो जाए इनके। तड़के ही लग रहा ढूंढ मैं तेरी, इनकी करानी चाह के बैठ जा, और कोई काम में कोनी तने, अपने घर का तो देखती। ठीक सै, उन तै दूर रहूंगी तो काम तो कर लेंगी, उनका सिर पर खड़ी रहूंगी तो लड़ेंगी फिर। मन्नै ना बेरा, कर लिए उस बड़े ना तो बात, क्योंकि कोई जरूरत ना भाई कलेक्टर बनाने की, अपने घर नै राख ले, घर का ही धंधा फकवा ले। अरे अगला तेरे तै घणे कमावै सै। हाँ, मेरे तै घणे कमावै तो मेरे सिर पर चढ़ेगा वो। तू चढ़ेगा फिर उस पे? उस पर चढ़ेगा। उसका फिर तो तेरी भी सहम ही है। हमें ना बोल दे इतना उसका गैल। तेरी भी सहम ही है। फालतू बात ना करता, वो तेरे की ढाल लुगाई की ना सुणै वो। फालतू बात ना करता। तू सुणन लाग रहा जो कर, लुगाई का गुलाम। ना सुणै उन्हें, हाँ। तो उसने ल्यावै ना हो, थारी पसंद तै करो। ल्यावै हो। ठीक है। बढ़िया सै, अपनी पसंद तै कर लिया तो। हाँ, अपनी पसंद तै कर लिया। हमने किमे कोनी कहेगा। मेरी गैल माथा ना मारो, उन्हें समझा देने को कोई जरूरत ना भाई, इसका कोई किते एडमिशन करवाने मैं तो तेरे तै किते माथा मारती ना, तू आया सै मन्नै उरे दुखी करण नै, तेरे आड़ै भी ना सुहांदी, भीतर भी ना सुहांदी। मैं तो घर के भीतर बड़ जाऊं तो वहां नहीं जीण दे, बाहर लिकड़ जाऊं। तड़कै ए अपणा काम पे लिकड़्या कर, क्या खातर रहा कर घर नै, हैं? यो हफ्ते में एक रेस्ट आवा है, यो भी ना लेवां के? कित रख दिए मैंने डॉक्यूमेंट्स? एक भी। भाभी, एक बात बता, के करवाओगी इस घर में? क्या हो गया? और किमे भी बाकी रह रहा है के? फिर हो के गया? तन्नै जरूरी है के पढ़ना आगे? जब न्यू बेरा इस पढ़ाई तै ये ढूंढ में कलह माचे है। देवर देख, मेरी कोई गलती ना है, पढ़ाई लिखाई के बारे में पहले तै बात हो रही है, इब थारे भाई ने ना बताई थारे तै, तो उसमें मेरी कोई गलती कोन्या। तो उसने दस्तक कोनी करे अक ब्याह के बाद मैं पढ़ाऊंगा, इसी इसी बात हो जाया करें। हाँ, उनने कही थी या बात। फिर एक बात बता, ये भी इस बात तै कलह माचे है, जब मेरे आली घर छोड़ के जाण लाग रही, तू राजी है कि मेरा घर उजड़ जा? तो उसने समझ लेना चाहिए, वा समझती क्यों कोन्या? के समझेगी वा? अब तू तो एकेडमी में जाइए और वा घर की नौकर बनी रहेगी। प्रवीण, मेरे ऊपर चिल्लाने की जरूरत ना है, और मैं ना आई थी, उससे पहले भी तो माँ वा ए करया करती घर का सारा काम। तो इज्जत तो तेरी गैल हो रही है ना। तो मेरे ऊपर क्यों चढ़ रहे हो थम सारे? तो मैं तन्नै कहूँ भाभी, तू ए समझ जा, वा तो कोने। कई देर हो गई रे तेरी बकवास सुणदे नै। भाई, एक बात बता, तन्नै क्यों कलह करवा रखी है घर में? एक बात कर रखी कलह, सुत्या अच्छा भला बकवास करण ना रहा। अच्छा, तू तो चैन तै सो जावे है, पर मन्नै तो ना सोण देती वा। के बात है? करंट लावै तेरे वा? के करंट तै भी भुंडा काम कर रखा है। रहण दे भाई इसकी एडमिशन नै, ठीक है? पढ़ ली जितनी पढ़नी थी, इब घर का काम कर लेगी। अरे थारै के दिक्कत है, रुपये मैं लाऊंगा, पढ़ना इसने है। अरे रुपये तो तू मेरे ला लेंदा, जब वा राजी होंदी तो। उससे के लेना देना है यार? अच्छा। किस आदमी तू? ठीक सै तो फिर। तेरी घर आली तू भुगत ना, हम थोड़ी भुगतांगे। कोई बात ना, मैं भी देखूंगा क्यूकर एडमिशन करवाओगा। के बात? काढ दिए घर तै बाहर। कराऊंगा, तू कौन हो यहाँ? हाँ, करवा लिए। पेट फाड़ दूंगा। इसका मतलब ये आप मेरा एडमिशन करवाओगे? होगी घर क्या तो बात? इतना राजी होने की जरूरत ना, ठीक सै? वो तो बस खाली तेरे तै सुणा था, जम रही कह दी उसने मन्नै। ज्यादा सपने देखने की जरूरत ना है, वो नहीं बना बात पढ़ाई वाली। एक बात बताऊं, पढ़ाई वाली बात बना कोनी, ठीक सै? एक बार कह चाहे 10 बार कह। यार, थम एक बार बात तो करके देखो घर क्या तै। और मेरी गलती कित है, नू बताओ। मन्नै ब्याह इससे खातर करा था, थम नू बोले ब्याह कर ले, पढ़ाई आगे की मैं करवाऊंगा ना, पहले मैं अपनी पढ़ाई पूरी करूँ, क्यों पर थारा चाहूँ? अरे मैं के नाटूं, मैं तो बिना नाटदा। कमाल के इंसान हो, नाटो भी कोनी यार, एडमिशन भी ना करवाओ, दोनों से काम है थारे तो। अरे तो तू घर क्या तै बात कर ले, घर के खुद आके मेरे तो घर क्या के ऊपर बड़ होके ब्याह भी करया था ना, घर क्या के ऊपर बड़ होके पढ़ाई भी करवा दो। सारे काम ना होया करे। क्यों? एक आधा चल जा। अच्छा, मतलब जो खुद के फायदा का काम है वो तो घर क्या तै ऊपर बड़ होके। फायदा तन्ने मेरी पिलसण बांध दी क्या कि ना? मन्ने ना बेरा, मैं तो एडमिशन करवाऊंगी ना, बेशक मन्ने अपने घर छोड़ो, कोनी रहना मन्ने उरे। के बात? खाली पढ़ने खातर आई थी क्या? ठीक को तो 1.5 महीना तक तो पागल बनाए गए, आज चालांगे, काल चालांगे, आज बात करूंगा, काल बात करूंगा। अरे साफ नाटो हो। अरे तो भूखी मरे के? कमाऊं ना मैं। तो मेरे तो सपने रह गए अधूरे, भूखा मरना क्यों आ करे? सपने तो के जज लगेगी। क्यों? क्यों ना लागूंगी जज? मेरे माँ बाप बुरे पीसे लाए थे मेरे ऊपर। पहले बताऊं। ठीक को, मन्ने एडमिशन करवाना है। बात कर ले। तो बात कर ले। मुंह तो की समझ में ना आता रे। तो दिमाग ना खराब करे, ठीक सै? आग घण लाग रही है। मन्ने कह दी ना, जाके बेशक तो कुकरे मनाओ अपने माँ बापू ने, पर मैं एडमिशन लूंगी। वो ना मानना मेरे माँ बाप, तन्ने मानना पड़ेगा। तो मन्ने अपना घर छोड़ो। तो चली जा, जाना तो फिर। बस तो। घर छोड़ आओ। शान करेगी मेरे पे। अरे तेरे कारण तो घर के तो ऊपर होके ब्याह करया। तो बकवास कर रही है। दो किताब डाक ऊपर जी देने दो रही। तेरा जी करा कर, मेरे तो ना गया आज के बाद। के करना बताया, बहू तो मानती कोनी। यो ही रोला रहा इनका रोज। बहू कोन मानदी, वो भी कोन मानदा मोटला भी तेरा। के कहे भी? कलेश कर रख्या प्रिया की जर ने। नू कह बोला, मेरी घरआली मन दुखी करे, तम पढ़ाई क्यों करो हो? के जो तो भाभी तन्नै पढ़ने की, अर कोन्या पढ़ने दूंगा, एडमिशन करा के देख लियो, के मतलब बना बाबू उसका? न्यू है बेटा, घर में कलेश हो रहा है ना, ठीक कोनी। न्यू कर, 2-4 महीने रुक जा, इतना जो है ना पुराना काम हो जाएगा, दाखिला करवा देंगे। किसी बात कर, 2-4 महीने डट्या कर के, दाखिला तो टाइम पे होगा, करवा देंगे बेटा, यो तो नुए करे जागा। भाई, कलेश अच्छा ना होंदा घर में, के बेरा के कहानी बन जा। मैं वाह, एक उन्हें रोज का खसमाना हो गया तो। ओ ना कलेश अच्छा होंदा है, वो छोरा का जी ना खा, रोज मेरा दाखिला में लेट होण लाग रही, लेट होण लाग रही, करवा करू के हो नक्की। भाई, लेट फीस तो लगेगी, वह भर देंगे, दाखिला करवा देंगे, कोई बात नहीं। तू प्रिया ने समझा ले, वो थोड़े दिन सब्र कर ले, फिर दाखिला करवा देंगे इसका। महीना को डट जा बेटा, नहीं, नहीं से। ठीक से माँ, कहूँ माँ। ठीक से। और के, क्यों कलेश रख्या खामखा में? महीना पाछे हो जाएगी, पर पड़ जाएगी बात में। प्रिया, सुन, बाबू मान गया पढ़ाई खातर। बस, सुन, प्रिया, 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 बाय। क्या हो गया बेटा? आऊँ हूँ। के बात होगी? के बात होगी? बेरा कोनी के कर लिया प्रिया ने। के कर लिया? मरी पड़ी।